আসসালামু আলাইকুম বন্ধুরা। তো কালকে একটা ইসলামিক ডিবেট হচ্ছিল। বলিউডে একজন নামি দামি চেহারা আছে জাভেদ আখতার, ওনার সঙ্গে একজন ইসলামিক সাইকের ডিবেটটা হচ্ছিল। তো গড এক্সিস্টেন্টের ব্যাপারে হচ্ছিল, মানে আল্লাহ আছে কি না এই ব্যাপারে। তো ভিডিওটা দেখুন। एक दूसरे की मदद करें ऐसे। सर आपकी बात आ गई। आप ये कह रहे हैं कि लोग डिसाइड करेंगे क्या सही है क्या गलत है, यही है? मेजोरिटी डिसाइड करेगी क्या सही है क्या गलत है? अरे भाई बिल्कुल। मेजोरिटी अगर ये कहे कि नाजी जर्मनी के साथ जिस तरह मेजोरिटी थी कि जेनोसाइड करना सही, आप जस्टिफाई करेंगे? उस वक्त आपका ये उसके बाद क्लोजिंग। हाँ हाँ, उस वक्त प्लेनेट पे जो लोग थे उनमें कितने लोग हिटलर को सही समझते? अच्छा, प्लेनेट की मेजोरिटी तय करेगी, सोसाइटी की नहीं। प्लेनेट की मेजोरिटी गॉड के एग्जिस्टेंस को सही मानती है, आप क्यों नहीं मानते? ये हेलो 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 এটাকে বলে ক্লিন বোল্ড, মানে অ্যান্সারের পরে আর কোনো প্রশ্নই উঠবে না মনের মধ্যে। মানে আমাদের শেখ তো পুরো প্রিপারেশন নিয়ে গেছিলো, কিন্তু আমাদের জাভেদ আখতার সাহেব উনিও মুসলিম, যে একজন এখন একজন নাস্তিক, তো উনি মনে হয় প্রিপারেশনটা ঠিকঠাকভাবে নেননি।